ब्याख अख चीज यथ मज लापरवाही करान सह गो पोंद इनस विज इंसान पोंद त्रावान बाजे इंसान कुछ महफिल में यी इंसान पोंद त्रावान क्या खेन विज कुछ जाए खास कर अगर कंस इंसान सालस मज बिहित त्राय मज कड़ सारे पंद यह त्राय पोंद अत नेरन सारी पार्टिकल्स यम गसन बाग रन सारे बेकिस वंद खेनस इस्लाम चीज वन अत मज हुकुम आमुत कर वो कत्या लकट लकट चीज हेचन सन रहबर कामिल हजरत मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुस्तदरक हाकिम हदीस मुबारक हदीस नंबर 7764 सय्यदना अबू हुरैरा रज़ियल्लाहु अन्हु रावी दपान नबी करीम अलैहि फरमो इज़ा अतश अहदकुम येले तोह मजन कंस आसि पोंद ई तमिस फलयज़अ कफ़ैहि अला वजह तमिस पज पनुन अथ बुच थवन पन्निस बुचिस अथ थवन दोल पन्निस बुचिस पन्निस चेंटिस वल युखफि सौतहु बे पजस आवाज अमिश पस्त कर यानी बड़ चीजा पोंद गशन त्रावन क्या कि अकिस महलस मज आसि पोंद हो हमसाय वो क्यों गो क्या फोट ना खोट न कहीं यह फलन त्रो डार सबन त्रो पोंद ये बहुत गलत बात है यह बेअदबी यह जहालत यह इल्मच तो बे अखलाकन हज कमी नबी करीम अलैहिस्सलातु फरमो यमि जन कंस पोंद दी यह थविन पन अथ थविन दोल पन्निस चेंटिस यानी अगर अम सस मज कह चीज नेर यह रुकी हमिस कंस इन छतन फायर इन कह बे आवाज तो कड़ नबर कहें ब्या हदीस मुबारक जन सुनन नबी दाऊद किताबुल अदबस में हदीस नंबर 5059 फरमो इज़ा अतशा ये तुम मज पोंद यह कंस वज़अ यदहु औ सौबहु अला फीहि यह थविन पन अथ दोल न थविन कह कपुर कह दज जबरदस्त रुमाल से चंदस यह थो रुमाल क्या बाजू कुछ जुकाम या अगर न आस अगर अमिस नस्त मज और जुकाम वस أنا بحيي أنا صرابي أنا ثعرابي ومحمد السعدي يلا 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 خد يا معلمي خد لحق صح يا معلمي صح خد يا معلمي امسح शर बिल्कुल गसान कत करान मे जुकाम वसान पे संभालन बह कप रट बहरहाल फरमोक व खफज औ गस्स बिहा सौतहु बे गस न आवाज बड़ कड़न कन आवाज तक दबावन तो यह हदीस सुनान तिरमिज़ी तो मुसनद हाकिम तो मुसनद अहमद में यह हदीस सही ने अम तुल तौर फिक्र कि पोंद त्रावनिक आदाब ते हेचन वैसे बा अदब बा हया बा शरम पैगंबर हजरत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम।